ब्रह्मानन्दं परमसुखदं केवलं ज्ञानमूर्तिं द्वन्द्वातीतं गगनसदृशं तत्त्वमस्यादिलक्ष्यम्। एकं नित्यं विमलाचलं सर्वधीसाक्षिभूतं भावातीतं त्रिगुणरहितं श्री सद्गुरु नित्य त्वं नमः। त्वमेव माता च पिता त्वमेव, त्वमेव बन्धुश्च सखा त्वमेव, त्वमेव विद्या द्रविणं त्वमेव, त्वमेव मम देव देव। गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णु गुरुर्देवो महेश्वरा, गुरुर्साक्षात् परब्रह्मा, तस्मै श्री गुरवे नमः। पेलो प्रथम याडी जगत जननी जगदंबार पवित्र चरणे नमन करले। बापू संत सेवालाल महान तपस्वी जे बापूर चरणे अनंत नमन करन। जो हाथीराम बापू, रामराव बापू, मीरा याडी, शंकरलिंग बापू, से संत महंत, गोरू माय अवतार हुए ते, से महात्मारे श्री चरणे नमन करन। प्रभातेरी वेळा हमले जे गुरु संत महंतनो याडियो संत साधक सिद्ध सेर चरणेन भी नमन करन। आपणेन 17वा अध्याय माय माणसेन कांई आचो छ, माणसेर जन्मेन आन कांई करलेरो आचो छ। तो माणसेर जन्मेन आन आपणेन दैवी संपत्त जापा करलेन मोक्ष करलो भा करन केरे छ। मोक्ष कतो से दुःखेर निवृत्ति परमानंद प्राप्ति करलो भा। जने तू करलेन अधिकार छ बे करन केवो। तोन ई अधिकार छ। जेरकान तू सात्विक तपस्या कर, शरीर, वाणी, मनस, ये तीनीर तपस्या करलिदो कतो तोन सात्विक तपस्या वच, सात्विकं परिचक्षते के। परम श्रद्धेती जर तू सात्विक बन फल बयसेर कांई कामना बन करेर असो तपस्या जर किदो भा कतो ऊ सात्विक केरावच, ई सात्विक तपस्या केरावच। ए करन कालेन केते। आपण मन शुद्ध करलोणो, वाणी शुद्ध वेजावणो आणि शरीर शुद्ध होणो, एन सात्विक कच। तो आज 18वा श्लोक माय राजस पूजा कतो कांई भा, राजस तपस्या, तपस्या माय तीन तरा त्रिविधम करन केते आहे। सात्विकम, राजसम, जो ते तपस्या केते आरे जेमाय आज राजस तपस्या बगे। 18वा श्लोक। श्री भगवान उवाच, सत्कार मान पूजार्थं तपो दंभेन चैव यत् क्रियते तदहितदः प्रोक्तं राजसं छलमध्रुवम्। सत्कार मान पूजार्थं तपो दंभेन चैव यत् क्रियते तदः प्रोक्तं राजसं छलमध्रुवम्। यत् कुणसो तप, तपस्य सत्कार मान, सत्कार मान पूजा काण जो करावच। दंभेन, दंभ कतो देकाळे काण, से देके काण, अस भावेती एव क्रियते कररोच, क्रियते कतो कररोच। तत् ओन इह ये लोके माय चलम, चलम कतो छल कतो अनिश्चित, अध्रुवम, नाशवान फल मळच। असेन राजस प्रोक्तम, राजस करन केरेच। तो कांई भा, आपण सात्विक दिटेला। सात्विक माय कांई मांगेनी, निष्काम भावेती काम करच। एक सात्विक कुण रच कतो निष्काम भावेती कर्म करन काईज देवे कन मांगेनी, जो काई शरीर, वाणी आणि सौम्य मनप्रसाद, मनेन काई सौम्य करन आत्मसंशुद्धी, एसे लार केते आये। आत्मेन संशुद्धी करणु तो श्रवण करणु, निदिध्यास करणु, अन आज सत्संग करणु, हई से किदे कतो आपणेन मनस शुद्धि वजवा, शुद्धि वेताणी आपण काई कराचा, आपण जो तपस्या सात्विक केरावच के। तो आज राजस तपस्या माई हई तरार भी माणस रच जमी पर, अस भी माणस रच भा। जो कुणसो तप सत्कार, मान, पूजा आणि देखाळे कान, मोठपणे कान असो करच, जेन ये लोके माई ऊ छल छ, छल कतो काई अस्थिर, ओर फल राजस नाशवान छ, अनिश्चित छ, जना ओन राजस केमले छ। तो अहीं भी कतराको माणस ये जमी पर रच। सत्कार मान पूजार्थम तपः क्रियते। ये राजस गुणावाळ माणसेर काई रच भा, राजस कतो काई कतो मान धुंडेरो। राजस कतो काई मान धुंडेरो। मान ओत म गेतो, मन बेसेन खुर्ची दिने कोनी, मन ऊ किदे कोनी, मोठपण दिने कोनी। अहीं घण वाते करू करच माणसनो। राजस कतो काई सत्कार मान असो पूजा तपस करेरो। कत जाव जो तमन तपस्वी कुणु माणस, तपस्वी, ए महान तपस्वी आरोच कुणु। ऊ तपस्वी माई छ क छेनी को, पण ओन हई कुणु जगत। अन जना मार आगमे काण, स्वागत करे काण, से गामेवाळ हुई नार लेन उभुर मलनु मन। ढोल दमाम से वजान, अगदी गामे माई मन, सेर मुंडाग हुई नार, जो फुलेर हार घालेन, गळे माई घालन, से वजाते मन अगदी माणसेम जय जयकार करते, मन आदर सत्कार देते, हई मन बल्लेगे कतो। ऊ अद्भुत मार विचार कन असो मने माई सत्कार मान कुण कणमलोस देख ओन राजस कच भा। जेरकान मीठी वाते छेनी तो मीठी मीठी वाते बोलेरो। अभिनंदन पत्र दुणु। अन सत्कार करनु, सत्यवादी, अहिंसा, सज्जनेर नाई श्रेष्ठ करन मन कळुणु। हई से माई असत्य मेले ताणे अत जुकोण देगा, काई करच ऊ माणस कतो मान सत्कारे काण ढोंग करच। ढोंग, ढोंग करताणेन वो नाई म बलाव तमार तांडेन, बलान पछ एकाद कार्यक्रम करो, हई से ऊज केन करालेन, अस काई छ देख, अस भाव जर री कतो ओन राजस कच भा। का कतो हई अभिमान पकड़े ताणीन म मोटो केरावणो, मन मान मळणो, म जकोण असो मोटो तपस्वी, योगी, ध्यानी, हई जो वेत्ते जकोण माणस काई वेगे, नाश वेगेच। तमने न एक घटना सांभळले छो तम। 1400 वर्ष बदको जकोण माणस जो 7 वर्षेर बेटीर मुंडाग ओर सेज विचार उलटा पलटा वेगी ती। 1400 वर्ष बदको तो। कुण बदको भा ऊ करन कतो, ऊ प्राण यमा आय पकड़ेन कतो प्राण मळेनी जू करना करो। अतरा से नाटक करन काई करमलो तो, 1400 माणसेन शिष्य करमलो तो, वागे पर बेसन हिंडतो तो, साप गळेम घालमलो तो, हई सेज करमलो तो। जना एक दाड़ एकाई निवृत्ती ज्ञानदेव मुक्ताबाई सोपान चले जा रहे थे। वत्तेन चांगदेवेर समाधि काई से, ऊ समाधिम जामलो तो जना से जीव जनगाने भी निर्जीव वेमली ती जना, ए काई से हई मरण पड़ेस तो करताणी केन मुक्ताबाई एक काई मंत्र की जकोण उठन सेज जीवेन धासगे कच। जना ई उठन दिटो चांगदेव, अब काई वा, म समाधीन गे जना कोई जीव प्राणी समाधी हुईती कोनी काई कन, सेज वेमलीती बापू के 1400 बेटे कोण भारेर माणस। तोच काई वेगो, कुण को नाका नाका छिचापर वत्तेन जारे ते, 12, 9, 8 है 6 वर्षेर है वेते काय को वो, ऊ एक बेटी, नानकी बेटी जकोण मंत्र घाली सेज उठन धासगे करन केते गमती ई थंडक वेगोई। का अतरा दाड़ मोटपणे कानच पूजा करमलो तो। लार 1400 दनिया ओर शिष्य वागे पर बेसन हिंडेरो, गळे माई साप घालन हिंडेरो, जय जयकार लार करेवाळ आंग गुरु जावळो लार से वो जय जयकार करेवाळ। अतरा से जय जयकार, वोन गंध फेकेवाळ, पुष्प फेकेवाळ, हार घालेवाळ। ई सेज काई वेगी, एक क्षणे माई एक बेटी, नानकी बेटीर शक्ति ती ओर से गर्व नष्ट वेगी। जरा विचार करच, वो गुरु करलुणो कतो मोती नानक्या छ, लखणु कतो काई करन लखू, मोट रे कतो काई पूजा करन तोय लखेवाळ तो, काई लखू काई पण ओनेर भेटी उणु तो करन केन, चांगदेव ओर शिष्यर पाळ ठाल हाळे देमलस। ठाल हाळे देन सवार आरोच भेटीन करन क जान केन। जना भेटीर विचार तिळसांज जावना ठाल हाळी देमलोच। ठाल हाळी लेताणी ज्ञानेश्वर हसच। 1400 वर्ष बदकोची तो भी चांग्या कोरा कागदेज मेलमलोची काय र, कोराज रेगोची काय करन केन 65 ओई लकन देमलस। कुण? सात्विके माई छ जकोण माणस, जो श्रोत्रिय ब्रह्मनिष्ठ ज्ञानी माणस काई करच, जो कतरी, जो 65 ओवी लक्कन, 65 ओवी लकताणी नन देमल चांगदेवेन। जना चांगदेव लारे दाड़ ज्ञानेश्वर महाराजेन भेटी वेन आव करच। आव करच ना आकाश मार्गेती आव करच। आकाश मार्गेती आव करच, ये जकोण सात्विक माणस एक गोडी पर बेटरच, गोडी। गोडी पर बेटरच ना भिया आरोच देखू चांगदेव भेटी वेन करन क जना चाल भीत करन केतेमती गोडीज उठन चालच। गोडीन चलाव जेन दिखलेताणी चांगदेव महाराज हेट उतरन, साप भी उतरन धाजाच, हुली भी डरजाच, अन साष्टांग नमस्कार घालच। बापू, म काई जीव छ जेन चलाया तो, तम तो निर्जीव भीतेन चला नाके, गोडीन चला नाके, जेती ई काई छ एर लार तपस्या, ई तप तो ई काई, मै भी ढेर 1400 वर्ष तपस्या किदो, मन असो काई ई काई जड़ पदार्थ गोडीन चलायर शक्ति आई कोनी। तम काई असो किदे छो की नानक्यापणे मा एवढा भला मोटो विचार छ करन केन साष्टांग नमस्कार घालच। साष्टांग अष्ट अंग जमीन टेकन धोगस। बाबा, ई काई तोय छ एर चमत्कार करन केन धोगजेर पच चांगदेवेन मुक्ताबाई दीक्षा दस। मुक्ताबाई दीक्षा दस चांगदेवेन। अस गुरु दीक्षा बिना माणसेन काई कळेनी भा कतो सात्विक विचार कळेनी। जना वन भी केते आयो। तम गुरुर दीक्षा लेताणीन तमार जीवना माई श्रवण, मनन, निदिध्यास करते आय भा कतो ई दैवी संपत्त तमार धाई जापा वेती जावच आणि तमार जीवना माई तप केरातो जावच। वाणी सुंदर बोलणो, मन प्रसाद मौनत्वम करन कालेन के, मन प्रसाद कु भा मनसेन मौन रकाडेरो, आची वाते सांभळेरो, उमाय राग द्वेष करेर छेनी, रीस आयर छेनी, अस से विचार करते गे भा कतो आपणेन सात्विक पूजा वच करन केते गे, आज राजस पूजार केते जामलेच, जना असो काई गंध फेकते ते, हुईन हार घालते ते, और जय जयकार करते ते 1400 शिष्य, ओ सेज शिष्य भी डरगे, आणि चांगदेव जकोण याडीर शरणेन नतमस्तक वेताणी नन गुरु दीक्षा लेन अभ्यास करस चांगदेव। केर तात्पर्य छ दंभ। दंभ कतो मार मोटपण वेद, मन सेज मार काई करेद रजनाज, मार माथे पर फूल फेकेद, मन सज नमस्कार करे द, मार चरणेन माथे पर मेल करन, कतराको माणसेर माथे पर मार चरण मेले द, मन आरती करे द, अन म मरजेर पच्च मार स्मशाने लगुणी मेरवणुकी वेद, मार मेरवणुकी करे द, आणि म मरजाजेर पच्च मार स्मारक बांधे द, स्मारक बांधताणी श्रद्धाती मार जात्रा करेद, पुष्प गंध से चढायद, आणि मार स्मारकेन सज प्रदक्षिणे घालेद, अन वर्षेन मोटो जात्रा तम करनू देखभा करन केन मरेवाळो राजस करन के तयार। नहीं केना ग, मार लाट गुडी बंधावणू देख। काई करेवाळो गुडी बंधान? असा पूजान काई कच भा कतो दंभेन चैव यत्। अंतरंगे मा मनसेर श्रद्धा भाव छेनी जकोण माणस, अंतरंग शुद्धि छेनी जे माणस, ठालो भारेती जनान देखाळे सारू आसन करेरो, माणस आरेच कतो आसन घालेन नेर बेसेरो, माणस आरेच कतो जपमालान जपा करते बेसेरो देखाळे काण। अन माणसेन रजना माणसे मुंडा प्रेमेती अगदी सरळ मीठी वाते करेरो। ये से कुण करच देख, ओन राजस पूजा कच भा। तो असो पूजाती केन काई लाभ छ काई? तदिह प्रोक्तं राजसं चलमध्रुवम्। अस राजस तपस्येर फल काई मळच भा, काई लाभ छ काई कतो छेनी। चलमध्रुवम् के। चल तो ई माणस जन्मे मा यान, ई अध्रुवम् चल करन दी शब्द केमले छे, तात्पर्य काई भा, ई असो जर आपण अपेक्षा करले ताणीन, अस सपनो देखते, अस आपणेन कामना मेलेन जर वो गामेन गे, वो तांडेन गे, वो तांडेवाळ हई आपणेन करेद, हई जर किदे भा कतो काई, नितर आपण काई महाराज, आपण काई संत, हाँ, आपण काई महंत करन जर के मोटपणे माई सत्कारेम गे भा कतो देखा, ई काई कची छल आणि अध्रुवम्। छल, ई तपस्येर छल तो नाशवान। अध्रुव, अध्रुव कतो अनिश्चित, अध्रुवम् कतो अनिश्चित, एर फल मळच, मळ या मती, बन मळेर भी रबो। पण निश्चित वागी मळच करन छेनी। पण काल काई केलार, निष्काम कर्म निश्चित वागी फल मळच। निष्काम कर्मेरो जर तम निष्काम कर्म किदे, अभिमान छोडन, कोई संत महंतेर सेवा किदे, जर संत महंते उनेर सेवा करन, जर उनेर नतमस्तक रे भा करन कतो ऊ निष्काम कर्म का, ई ज्ञान दिनो जकोण, ई गुरु दीक्षा दिनो जकोण मार बापेती मोटो छ हई करन केन, उनेर जो मनपूर्वक उने धाई जर दंभ छोडन, अभिमान छोडन, निष्काम भावेती जर सेवा किदे व, तो उद्धार वे जाव। आपण काई कराच? केरो, माणसे मुंडा करेरो, नटन करेरो, मीठी मीठी वाते बोलेरो, अगदी संतरेर नाई आपण सेज काई करू करचा कतो देखाळे काण कराचा देख, येर फल मळेनी कच। दिखावा फल मळेनी, नाशवान वेजास, नाश वच कच। येर काण अनिश्चित फल मळबोद या मळतो भी असोज अपमानित वजसो फल मळबोद जना दंभ। जेर काण अत काई केमलेच भा करन कतो इह प्रोक्तम, इह प्रोक्तम। अस राजस तपस्या वाळेर काई विचार करच देख ऊ फल प्रायश मळबोद या हईज नाश वेजाबोद। पण सात्विक पुरुष काई क्रमल देख, ओ सात्विक पुरुषेर काई छे भा निष्काम भावेर फल ओर निश्चित वागी मळच। आणि सात्विक वाळेन ऊर्ध्व लोक मळो कतो राजस वाळेन अधोलोक। राजस वाळेन कुणसो लोक मळच? अधोलोक मळच। देखो तम ऊर्ध्व अधो करन दी शब्दस। काई एनेर विचार करन कतो, ए काई मायेर पेटे माई आपण जनन वेमला छा देख जना, उ काई आत्मा छ देख जीवात्मा, ताळे सावती आमलस, ऊर्ध्वेती आमलस, ऊर्ध्व, ताळो। ताळेती आमलस, देख वत, अदरा भला ताळो काई रच, वत नरमोगार रच, तम जलम वेते मती देखो। ताळेती जीव आमलस। ताळे सावती आमलस, पण आयुष्य मुगन ऊ काई होटो जार ठायमेन सात्विक न रे, सत्संगी न रे भागतो ऊ अधोमुख डरजा जीव। आंकीती जावच, कानेती जावच, मुंडेती जावच, इरागत करन भी डरजाच। या जो हई ओर अधोगति माई जावच जीव, ऊर्ध्वमुख जायनी। पण तपस्वी माणस निष्काम भावेवाळ, जो काई योगी छ, जो गुरुन समर्पण छ, अस माणस ऊर्ध्वमुखेती जीव छोडस। जसो सात्विक निष्काम भावेवाळेर ऊर्ध्व लोक मळो भागतो, ये राजसेवाळेन अधो लोक मळच, अधो चेरो राजसेरो। जना तपस्येर फल स्वर्ग रेद, नरक रेद, जो कीर्ति प्रशंसा ये सेज मन मळिय जस ई राजस माणसेर शरीर, वाते आणि मनस ये तपस वेमलेनी ये। नटना करू करू छू। खरोखर ओ माणसेर खरो परीक्षा करणू भागतो कना भळच जनाज कळेवाळ। जनाज कळेवाळ। रामू बापूनो एकसला लार केते विचार मन जना काई केरेस बापू, करन मन कळी काव। हा, हाव बापू, से काई गूगल मीटे माय घण मीठी मीठी बोलच, घण ठीक वाते भी करच, अन प्रशंसा भी करच, भळन खावजनाज माल मेळा ओनेर गुणा हई करन केते हो। हई केते गमती मन काई अनसाई, ई काई हई कुरची करन अनसाई तो खरेज वो विचार जना मालूम हुई कि कना भळे देख, भळे जना वो विचार मालूम हुई। हाव तो जगते माय अस भी माणस रच कि हई अस माणस भी रच तो करन जना मालूम होत। जो आपण सेज मीठी मीठी वाते करा छात, पण मीठी मीठी वाते करा जो कोण कना भळा छा देख, जनाज आपण विचार मालूम हो। ये काई तपस छ, काई छल छ। जना शारीरिक, वाणी, मानसिक, शरीर, वाणीती, मनसेती तपस्य राजस माणस करमलेनी, पण देखावट घणो करमलच। दिखावट करमलच। वोत काईज रेनी, ब्रह्मचर्य रेनी, ब्रह्मचर्य भी कष्ट रच, तपस्य भी कष्ट रच। पुस्तक वाचेरो, सौम्य सजू देखाळेरो, ए से मनसे माय संकल्प विकल्प हईज रेती जावच आणि सत्कार मान असो माई आशा मेले ताणीन ऊ जकोण म शुद्ध वेमलो छू कजस काई छल करस देख, अस माणसेर तप काईच भा करन कतो ऊ शाश्वत काव। असो जर मने मेले ताणी जर आपण किदे कतो एन राजस केरावच, ई राजस काई वच भा कतो आपणेन शाश्वत फल मळेनी। आणि येती आपण काई वेवाळ काव, येती काईज आपण लाभ वेवाळ काव, जेर कारण येन राजस केमलेज भा। अस जो अपेक्षा मेले, अपेक्षेती जर जीवना करू करोच, अपेक्षेती दिखायवाळ कण, दिखावाटे कण, ए सेज करेवाळ राजस भा। माणसेन भेळेरो आणि मोठपण देखाळेरो आणि मान सत्कार देद अस से विचार करेवाळेन राजस करन केमलेच। सात्विके माय काई रच? सात्विके माय द्वंद्वातीत रच, मान रेद, अपमान रेद, स्तुति रेद, निंदा रेद, शीत, उष्ण, एन से माई ऊ काई द्वंद्व धर्म छोडन रचू। कुण? सात्विके वाळो। ओन मान देद, जागा हेट रेद, ऊपर रेद, कोई मान देद, अपमान करेद, कोई निंदा करेद, स्तुति करेद, कोई तावड़ो रेद, कोई सी रेद, से द्वंद्व धर्मेन जर एक समान समजन कुण ओर जीवनान तपस्या करू करच देख, ऊ सात्विक केरावच। आणि असो से मने मेलमलो जेन राजस केरावच। जना सत्कार मान पूजार्थम तपोदंभेन चैव यत् क्रियते तदिह प्रोक्तम राजसम छलमद्ध्रुवम करन केते आये। जेर कारण अत अस पूजा राजस केरावच भा, येती आपणेन नाशवान फल मळच, येती आपणेन शाश्वत काईज मळेनी, मळभूत जो बन मळेर भी रभूत कजस विचार करते जामलेस। अस राजस दंभ देकाळेवाळ ढगळाई माणस ए जगतेमा वेन डरगेस। तम लार जर दिटे काई रावणासुरे सरीक मोट ज्ञानी वेते तो भी दंभ देकाळे काण कतराको नटना किदे। जो प्रहलादेर बाप कतराको तपस्या किदो, राजस मान मेल्ले ताणीन काई काई मांगन, असो मन मांगन जो तपस्या किदो, वोई भी नाश वेन डरगो, रावण नाश वेन डरगो। अस सेज का कतो राजस पूजावाळेर फल मळच, भगवान भी दच कच। ठीक चला, तोन दुचु करन जे टाइमेन देना कच। काई करन दिने प्रहलादेर बापेन हिरण्यकश्यपुन काई केऊ, न रात, न दिये, न भार, न माई, न माणस, न प्राणी, न गंधर्व, किन्नर, सेज है जमी पर, न जमी पर, अस सेज मांगो। जना चतुर रच भगवान। भगवान काई किदो, ठीक छ कन तार तपस्यान है करन केन तथास्तु केनाको। पण आंग जो कूं दिनो तो वचन जेज मर्यादी माई अवतार लेन आयो। न माणस न प्राणी केतो जू अत हेट माणसेर ऊपर प्राणीर अवतार, न माई न भार कतो वस्तोली पर, न दिये न रात कतो दाड़ो डूबेर झुमझुमी न, न अस्त्र शस्त्र कतो आंगळीर जो काई खुरा वेते नक नक्केती, न जमी पर न ऊपर कतो गोड़े पर, गोड़े पर मेलन ऊ कूं केतो जूं ओर अंत्य किदो, जूं चतुर छ भगवान। असो चतुर भगवाने मुंडाग आपण सेज नटना किदे कतो ऊ राजस केरावच, जस राजस फल ऊ दृढ मळेवाळ काव। अस अचलम ध्रुवम कतो ई निश्चित छेनी, मळबहुद या बन मळे रबहुद, मळ तो भी असो आशीर्वाद मळ ताणीन ऊ आपणेन अंत्य कर जसो वबहुद। जेर काण अस राजस एर विचार, तपेर विचार केते जामलेच। जना आपण से भाई काई करेर छ की सात्विकेर विचार करले ताणी आणि सात्विके माई आपण मन आणि शरीर वाणी शुद्ध करलुणु भागतो। अस सत्संगेन दाडीज जर सणते आये तो जर आपणेन विचार कळती आवच, आपण मायर अभिमान छूटते जावच। अभिमान से छूटन आपण जर निष्काम भाव जर आपण धाई प्रकट वेगो कतो रजनास तम जीवन मुक्त वबहुद। अस सामर्थ्य तमार माई छ। ये मानव जन्मे माई आताणीन तम तपस्या करलो छो कजस विचार केते आरेच। जेती राजस तपस्या आपणेन न आयद, अभिमान आपण कनाई न आयद, राग द्वेष बन आयर, आपण जो सात्विक तपस्या भगवान करायद करन केता। तेलुणी काई बोलाया जो कोण वाणी कृष्णार्पण, भगवानेन अर्पण करताणी तमने सेन जय सेवालाल, सेन राम राम। बोलो बापू।